तभे ए तरीका के प्रयास नहीं होत रहिस हे। गजेंद्र, आपसे मैं जानना चाहत हूँ, साहित्यकार हो आप मन, अउ छत्तीसगढ़ी जो साहित्य हे वो समृद्ध हे। देखो, यहाँ के लोक कला जोन हे हमर चिन्हारी आय, यहाँ के हर चीज के अपन एक ठो चिन्हारी हवय, चाहे लोक कला ले लो, संस्कृति ले लो, तीज त्योहार ले लो, खान पान, गहना गुरिया, पहने ओढ़े, सब चीज अलग हे। फिर का पाय के ऐसे लगथे आप ला कि कहूँ पढ़ाई लिखाई छत्तीसगढ़ी में हो जाही त का हमन पिछड़ जाबो? कहूँ ये सोच तो नहीं है? ये सोच तो बिल्कुल नहीं होना चाहिए, काबर कि जेन छत्तीसगढ़ी ला पहचान मान के ये राज बने हे छत्तीसगढ़, ओकर भाषा विशेष हे छत्तीसगढ़ी, यहाँ हमन बोलथन। अउ छत्तीसगढ़ी ह एक जगह बना चुके हवय। आज देखो, प्रदेश में समाचार पत्र होय, चाहे टीवी चैनल होय, छत्तीसगढ़ी ह प्रमुखता ले आगू हवय। छत्तीसगढ़ी के फिल्म बनत हे, छत्तीसगढ़ी के साहित्य हे, त वो साहित्य ला, वो फिल्म ला, वो सब चीज ला जाने बर, समझे बर हमर नवा पीढ़ी ला छत्तीसगढ़िया होए बर पड़ही। त वो छत्तीसगढ़िया होए बर ओला वो भाषा के ज्ञान होना जरूरी हवय। अवइया लइका मन ह, हमर जोन आज के पीढ़ी हे, तेला कहूँ हमन छत्तीसगढ़ी नहीं पढ़ाएन, जैसे कि सरकार, बघेल जी कहिन हवय कि अब छत्तीसगढ़ी में पढ़ाई होही, अउ होवत घलो हे, लेकिन वो जौन तरीका से होवत हे, वो ह सही नहीं है। हिंदी के पुस्तक म, हिंदी के पाठ्यक्रम म दू चार ठोक पाठ छत्तीसगढ़ी के खुसेर दे गे हवय, अउ ओला खिंचरा करके पढ़ाए जात हवय। तो ये जौन तरीका हवय, एखर ले छत्तीसगढ़ी ले अउ बाँचे के कोशिश करही हमर लइका, ओला हीन भाव आही कि भाई हमला तो अब जब आगूच बढ़ना है हिंदी में, तो छत्तीसगढ़ी ल काबर पढ़ना। ओखर एक विशेष वो माध्यम होवय, वो ह माध्यम के रूप में स्कूल मन में पहली ले पांचवी तक पढ़ाया जाए। वो एक माध्यम होवय, वो बेस होवय भाई, वो रीढ़ के हड्डी होवय छत्तीसगढ़ी ह। तब काम के एक ठो माध्यम होना जरूरी है। और ये बात अलग है।